आज आपने बैसाख री इगेस री बात केऊं। जको कांई एक राजा साहब हा, राजा साहब हा जो आगला बरां रे मायने बामणां ने राखता आपरे दवारा में। बामणां ने राखता जो वे धर्म पुन अन्ना आपी बो बामण करे नित रोज। धर्म पुन करे जो बिने बामण ने कांई है कि चार पांच बेटा, चार तो हा हकरा, एक जको पाप न करे बैठो फिरे चारूं मेर न पापेड़ो करे अन्ना आप। यूं करता करता भाई वो तो रोज नित रोज पाप करे न खावे न पीए न पड़ियो रे। बामण जावे रोजीना धर्म करने के वो बेटो निंगे आयगो। निंगे आयो न के घरे आन कियो के अरे मैं तो हूँ बामण, एन मारा चार बेटा एड़ा हकरा, एन ओ के मैं धर्म पुण्य इतो करूँ, मैं राजा रजवाड़ा में रेऊँ, मारो बेटो नेड़ो के निवड़ियो के। महाराज ने री आयगी। री आई न के वो आतना बेटो घरे आयो, कियो के भाई थने जागा नी मारे घरे के। के वो बेटो कियो क्यों? के हाँ, थू पापड़ा करे, थू फिरतो फिरे, मैं के बामण रो बेटो, मैं महाराज के, मैं राजा रजवाड़े ऊपे जोड़ू जोड़ू, थू मारो के भूंडो लगावे, थारे जगह कोनी। बिन बेटा ने कियो थू जातो रे के अटू, मारे चार बेटा रे, थू मारे नी रेणो अटे। के वो तो नीर गो, वो रन बन में नीरियो, न के फिरतो फिरतो इनिया मारे न खावे न पीए न चारूं मेर फिरे, वो तो पापड़ा ही पापड़ा करे। नित रोज करता करता एक दिन कांई हुयो, नित रोज तो बिना हाथ आ जा शिकार, एक दिन बिना हाथ नी आयो। आयो न हमें वो भूखा मरे तो वो ही मरे, भूखा मरतो मरतो जा नाडी रे तळाव माथे वो हुई गो, कायो एड़ो। शिकार तो हाथ आई कोनी। हमें कायो एड़ो हूतो न उठे आवे कांई के जो इगेसरा, नित रोज ऋषि मुनि, जको वो बैसाख नावे, नित रोज नाडी री पाळ माथे आवे, डेली आवे न जावे। बे आया ऋषि मुनि न बारे इगेस करेड़ी व्रत करेड़ो न के वे नावण वास्ते आया, हिनान पड़ा कर करान, बाने ठा नी के भाई वो पापीलो हूतो। ऋषि मुनि के दो छांटा पड़गा धोतिया रे बिन माथे। पड़िया ऋषि मुनि तो आपरे कुटिया में गिया परा पाछा। गिया न के बिन एकदम हूतो वो आळ मुड़न उठ्यो। उठ्यो न के होजी आई के अरे आपा बामण ना लड़का, आपा इतो पापेड़ो करां, हमें आपणे कांई है, इन कांई नी, आपणे भगवान रे घरे उधार नी मिले। आपा कांट किते जीव जंतर मारिया न कितो ही पापेड़ो करियो के। हमें वो अबजो होश में पड़गो, अबजो होश में पड़ियो न के बिन था ज्ञान आयो, ज्ञान आयो न के कियो के भाई अठे महाराज आन गया, आपा ने ध्यान पड़ियो, आपा महाराज कने हालां के। के वो तो आयो महाराज कने जो जान महाराज रे पगां पड़ियो। के महाराज आशीर्वाद दी, आशीर्वाद दी के महाराज के हाँ के मैं हूँ बामण नो बेटो, मने की होजी बोजी ही कोनी, मैं गलत रस्ते बहतो, पापेड़ा करतो, मैं ही हांडो कर लियो था मारो, जको मारे कितो ही पाप छे जियो, हमें थे मने की उधार बतावो, तो मारे की शरीर काया री मोक्ष हुवे, ने मारे काया री मोक्ष नी होण आली बात है के। जण कियो भाई, तू इतना दिन करियो पापड़ो तो की कोनी, हमें तू राम जी रो नाम ले, इगेस रो व्रत कर, बैसाख ना, थारे धर्म पुण्य कर जको, थारे काया रो मोक्ष है जाई। के बिन ज्ञान आयो, ज्ञान आयो न के पहले रे दिन वो एकादशी करी, एकादशी करी, दूसरे दिन इगेस रो व्रत करियो, वो हगई लुगायां न मिनख न हेंग सब अन्ना पीज बे भगवान रा भजन करे न कीर्तन करे न नावणे जावे बैसाख न। के वो कियो आपा तो खुद ही जावां, के वो ही कोड करन वही आप सुबह साणी बेगो बेगो नायो न पाती न पूजा न हेंग घाल गुलान पाठ पूजा कर करान वो तो बिन पाप झड़न लागो। पाप झड़ियो न के ज्ञान आयो रे के आपा तो के आपा बामण ना बेटा, अपना पिताजी घरे बैठा, के हिद गिया जण जान, वो तो सीधो आपरे घरे गियो। घरे जान बाप रे पगा पड़ियो के पिताजी सोई गुना माफ है, मने गलती माफ करजो, मारू पाप हुयो जो एगो, मैं गलत रास्ते बियो जो तो घणो ही बियो, हमें मैं गलत रास्ते नी बेऊं के, हमें मैं मारे एकादशी रो व्रत करूं, इगेस रो एकावणो करूं, मैं बैसाख नाऊं, मारे पाप झड़ जी। इनके बाप ही राजी हो के वाह बेटा, जणा दिन ने थने न्याय लेगो, मैं मारो जमारो उधार दियो, जणा मैं तो मारे जाऊं तीर्था माथे, अन थे अपन घरा खावो, कमावो अन बढ़िया राज चलावो। के वो तो आप राजा रजवाड़े गियो न राजा साहब रे पगा पड़ियो न करियो न बे राजा साहब ही राजी अरे के भाई बामण लाई बूढ़ा हा महाराज, बे आप धर्म पुण्य करियो जो बेटा रे आडो आयो, एन इन्ने गुरुजी मिलिया तो इन्ने फल मिलियो, हमें वो हुदरगो, हमें बिन राजा साहब ही राजी हुया, हमें बे आप घरा कारबार हंभाले, पाप झड़ियो, इगेसरो न बैसाख रो तो फल मिले।